ପିଲାମାନେ ଆଜି ଆମେ ପଢ଼ିବା ମନୁଷ୍ୟର ରେଚନତନ୍ତ୍ର। ମନୁଷ୍ୟର ରେଚନତନ୍ତ୍ର ଦୁଇଟି ବୃକକ୍ ବା କିଡ୍ନି, ଦୁଇଟି ମୂତ୍ର ସାରଣୀ ବା ୟୁରେଟର, ମୂତ୍ରାଶୟ ଓ ମୂତ୍ରମାର୍ଗକୁ ନେଇ ଗଠିତ। ପ୍ରଥମେ ଦେଖିବା ବୃକକ୍। ମନୁଷ୍ୟର ମଧ୍ୟଚ୍ଛଦା ବା ଡାୟାଫ୍ରାମର ଠିକ୍ ତଳକୁ ଉଦର ଗହ୍ୱର ଭିତରେ ମେରୁଦଣ୍ଡର ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରେ ଦୁଇଟି ସିମ ମଞ୍ଜି ପରି ବୃକକ୍ ଅବସ୍ଥିତ। ଏହାର ରଙ୍ଗ ମାଟିଆ ଲାଲ। ସୁସ୍ଥ ଓ ବୟପ୍ରାପ୍ତ ବ୍ୟକ୍ତିର ବୃକକ୍ର ଲମ୍ବ 10 ରୁ 12 ସେମି, ପ୍ରସ୍ଥ 5 ରୁ 7 ସେମି ଓ ମୋଟେଇ 3 ସେମି। ଦକ୍ଷିଣ ବୃକକ୍ଟି ଯକୃତର ଉପସ୍ଥିତି ଯୋଗୁଁ ବାମ ବୃକକ୍ ଠାରୁ ଟିକେ ତଳକୁ ଅବସ୍ଥିତ। ବୃକକ୍ର ଭିତର ପାଖଟି ଖାଲୁଆ। ଏହି ଖାଲୁଆ ସ୍ଥାନଟିକୁ ହାଇଲମ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ। ପିଲାମାନେ ଚିତ୍ରରେ ଦେଖିଦିଅ, ଖାଲୁଆ ସ୍ଥାନଟିକୁ ହାଇଲମ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ ଏବଂ ହାଇଲମ୍ ମଧ୍ୟ ଦେଇ ବୃକକ୍ ମଧ୍ୟକୁ ବୃକକୀୟ ଧମନୀ ପ୍ରବେଶ କରିଥାଏ ଓ ବୃକକୀୟ ଶିରା ଏବଂ ମୂତ୍ର ସାରଣୀ ବାହାରିଥାଏ। ବୃକକୀୟ ଧମନୀ ବୃକକ୍ ମଧ୍ୟକୁ ବର୍ଜ୍ୟବସ୍ତୁ ବହନ କରିଥିବା ଅମ୍ଳଜାନଯୁକ୍ତ ରକ୍ତ ଆଣିଥାଏ। ଆଉ ଥରେ କହିଦେଉଛି, ବୃକକୀୟ ଧମନୀ ବୃକକ୍ ମଧ୍ୟକୁ ବର୍ଜ୍ୟବସ୍ତୁ ବହନ କରିଥିବା ଅମ୍ଳଜାନଯୁକ୍ତ ରକ୍ତ ଆଣିଥାଏ ଏବଂ ବୃକକୀୟ ଶିରା ବୃକକ୍ରୁ ଅମ୍ଳଜାନବିହୀନ ବର୍ଜ୍ୟବସ୍ତୁ ରହିତ ରକ୍ତ ନିଷ୍କାସନ କରିଥାଏ। ପ୍ରତ୍ୟେକ ବୃକକ୍ର ଉପରେ ଏକ ତ୍ରିଭୁଜାକୃତି ଅନ୍ତଃସ୍ରାବୀ ଗ୍ରନ୍ଥି ରହିଥାଏ, ଯାହାକୁ ଆମେ ଆଡ୍ରିନାଲ ଗ୍ଲାଣ୍ଡ ବୋଲି କହୁ। ବୃକକ୍ର ଅନୁଦୈର୍ଘ୍ୟ ଛେଦରେ ଏହାର ବାହାର ଅଂଶକୁ କଟେକ୍ସ ଓ ଭିତର ଅଂଶକୁ ମେଡୁଲା ବୋଲି କୁହାଯାଏ। ମେଡୁଲାରେ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ତ୍ରିଭୁଜାକୃତି ଅଂଶ ଥାଏ, ଯାହାକୁ ପିରାମିଡ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ, ଯାହାକି ତୁମକୁ ଚିତ୍ର ମାଧ୍ୟମରେ ଦର୍ଶାଯାଇଛି। ପ୍ରତ୍ୟେକ ବୃକକ୍ର ଗଠନଗତ ଓ କାର୍ଯ୍ୟଗତ ଏକକକୁ ବୃକକୀୟ ନଳିକା ବା ମୂତ୍ରଜନ ନଳିକା ବା ୟୁରିନିଫେରସ୍ ଟ୍ୟୁବୁଲ ବା ନେଫ୍ରନ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ। ପ୍ରତ୍ୟେକ ବୃକକ୍ରେ 10 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ ନେଫ୍ରନ୍ ଥାଏ। ନେଫ୍ରନ୍ଟି ଦୁଇଟି ଅଂଶରେ ବିଭକ୍ତ। ଗୋଟିଏ ହେଉଛି ମାଲଫିଜିଆନ୍ ପିଣ୍ଡ ବା କର୍ପସ୍କେଲ୍ସ, ଅନ୍ୟଟି ହେଉଛି ବୃକକୀୟ ନଳିକା। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ମାଲଫିଜିଆନ୍ ପିଣ୍ଡ। ପ୍ରତି ବୃକକୀୟ ନଳିକାର ଗୋଟିଏ ପାର୍ଶ୍ୱ କପ୍ ବା ଗିନା ଆକୃତିର। କପ୍ ଆକୃତିର ପାର୍ଶ୍ୱଟି ବୃକକ୍ର ବାହାର ଆଡ଼କୁ ମୁହାଁଇଥାଏ। ଏହି କପ୍କୁ ବାଉମ୍ୟାନ୍ସ କ୍ୟାପସୁଲ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏହା ଜଣେ ବୈଜ୍ଞାନିକ ଯାହାଙ୍କ ନାଁ ୱିଲିୟମ୍ ବାଉମ୍ୟାନ୍, ତାଙ୍କ ନାମରେ ନାମିତ କରାଯାଇଛି। ବାଉମ୍ୟାନ୍ସ କ୍ୟାପସୁଲ୍ ମଧ୍ୟରେ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ରକ୍ତ କୈଶିକ ଗୁଡ଼େଇ ତୁଡ଼େଇ ହୋଇଥାଏ। କୈଶିକ ନଳୀର ଏହି ଗୁଚ୍ଛକୁ ଗ୍ଲୋମେରୁଲସ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏହା ବାଉମ୍ୟାନ୍ସ କ୍ୟାପସୁଲ୍ର କପ୍ରେ ଯୋଖି ହୋଇ ରହିଥାଏ। ପ୍ରତି ନେଫ୍ରନ୍ ସହ ସଂଯୁକ୍ତ ବୃକକୀୟ ଧମନୀର ଗୋଟିଏ ସୂକ୍ଷ୍ମ ଶାଖା, ଯାହାକୁ ଆମେ ଏଫରେଣ୍ଟ ଅନ୍ତର୍ବାହୀ ଉପଧମନୀ ବୋଲି କହିଥାଉ। ଗ୍ଲୋମେରୁଲସ୍ ଆଫରେଣ୍ଟ ରେନାଲ ଆର୍ଟେରିଓଲରୁ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ। ଆଫରେଣ୍ଟ ବା ଅନ୍ତର୍ବାହୀ ଉପଧମନୀ ନେଫ୍ରନ୍ ମଧ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରି ଅତି ସୂକ୍ଷ୍ମ ଶାଖା ପ୍ରଶାଖା ବା କୈଶିକ ନଳୀରେ ପରିଣତ ହୋଇ ଗ୍ଲୋମେରୁଲସ୍ ଗଠନ କରନ୍ତି। ଏହିସବୁ କୈଶିକ ନଳୀ ପରସ୍ପର ସହ ମିଶି ଇଫରେଣ୍ଟ ରେନାଲ ଆର୍ଟେରିଓଲ ବା ବହିର୍ବାହୀ ଉପଧମନୀ ଜାତ ହୁଏ ଏବଂ ଯାହାକି ଗ୍ଲୋମେରୁଲସ୍ର ଅପର ପ୍ରାନ୍ତରୁ ବାହାରିଥାଏ। ଗ୍ଲୋମେରୁଲସ୍ ଓ ବାଉମ୍ୟାନ୍ସ କ୍ୟାପସୁଲ୍ ମିଶି ମାଲଫିଜିଆନ୍ ପିଣ୍ଡ ବା କର୍ପସ୍କେଲ୍ସ, ଯାହାକୁ ଆମେ ରେନାଲ କର୍ପସ୍କେଲ୍ସ ବୋଲି କହୁ, ଗଠନ କରନ୍ତି। ମାଲଫିଜିଆନ୍ ବଡି ଜଣେ ବିଶିଷ୍ଟ ବୈଜ୍ଞାନିକ ମାର୍ସେଲୋ ମାଲଫିଜିଙ୍କ ନାମ ଅନୁସାରେ ନାମିତ କରାଯାଇଛି। ତାପରେ ଦେଖିବା ବୃକକୀୟ ନଳିକା। ବୃକକୀୟ ନଳିକାର କେତେକ ଅଂଶ ବାଉମ୍ୟାନ୍ସ କ୍ୟାପସୁଲ୍କୁ ଛାଡ଼ିକି ବୃକକୀୟ ନଳିକାର କେତେକ ଅଂଶ ବାଉମ୍ୟାନ୍ସ କ୍ୟାପସୁଲ୍ ବ୍ୟତୀତ ବୃକକ୍ ଭିତରେ ଗୁଡ଼େଇ ତୁଡ଼େଇ ହୋଇ ଏହାର ଶେଷ ମୁଣ୍ଡଟି ମୂତ୍ର ସଂଗ୍ରହ ନଳୀ ବା କଲେକ୍ଟିଂ ଡକ୍ଟ ଭିତରକୁ ଖୋଲା ରହିଥାଏ। ମୂତ୍ର ସଂଗ୍ରହ ନଳିକା ଗୁଡ଼ିକ ଏକାଠି ହୋଇ ବୃକକ୍ ଭିତରେ ଥିବା ଏକ ଗହ୍ୱର ଭିତରକୁ ଖୋଲିଥାଏ। ଏହି ଗହ୍ୱରକୁ ଗବିଣୀ ବସ୍ତି ବା ପେଲଭିସ୍ ଅଫ୍ ୟୁରେଟର ବୋଲି କୁହାଯାଏ। ପ୍ରତ୍ୟେକ ବୃକକ୍ରୁ ଗୋଟିଏ ଲେଖା ମୂତ୍ର ସାରଣୀ ବା ୟୁରେଟର ବାହାରି ତଳି ପେଟରେ ଥିବା ମୂତ୍ରାଶୟ ଭିତରେ ପଶିଥାଏ। ମୂତ୍ରାଶୟରେ ମୂତ୍ର ସଞ୍ଚିତ ହୋଇ ରହେ ଓ ମୂତ୍ରମାର୍ଗ ଦ୍ୱାରା ନିଷ୍କାସିତ ହୁଏ। ପିଲାମାନେ ଏଇଠି କହି ରଖୁଛି ଯେ ବୃକକୀୟ ନଳିକାକୁ 3 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି। ଗୋଟିଏ ହେଉଛି ପ୍ରୋକ୍ସିମାଲ କନଭଲ୍ୟୁଟେଡ୍ ଟ୍ୟୁବୁଲ, ଗୋଟିଏ ହେଉଛି ଲୁପ୍ ଅଫ୍ ହେନ୍ଲେ, ଆଉ ଗୋଟିଏ ହେଉଛି ଡିଷ୍ଟାଲ କନଭଲ୍ୟୁଟେଡ୍ ଟ୍ୟୁବୁଲ। ଡିଷ୍ଟାଲ କନଭଲ୍ୟୁଟେଡ୍ ଟ୍ୟୁବୁଲ ମୂତ୍ର ସଂଗ୍ରହ ନଳିକାକୁ ଖୋଲାଥାଏ। ଏହାପରେ ଦେଖିବା ବୃକକ୍କୁ ରକ୍ତ ପ୍ରବାହ। ମହାଧମନୀରୁ ବାହାରିଥିବା ବୃକକୀୟ ଧମନୀ ଶାଖାୟିତ ହୋଇ ଅନ୍ତର୍ବାହୀ ଉପଧମନୀ ଗଠନ କରେ। ଅନ୍ତର୍ବାହୀ ଉପଧମନୀ ପୁନର୍ବାର ଶାଖାୟିତ ହୋଇ ଗ୍ଲୋମେରୁଲସ୍ ଗଠନ କରେ। ଗ୍ଲୋମେରୁଲସ୍ର ଅପର ପ୍ରାନ୍ତରେ ଗ୍ଲୋମେରୁଲସ୍ରେ ଥିବା ରକ୍ତ କୈଶିକ ଗୁଡ଼ିକ ଏକାଠି ହୋଇ ବହିର୍ବାହୀ ଉପଧମନୀ ଗଠନ କରନ୍ତି। ଏହି ବହିର୍ବାହୀ ଉପଧମନୀ ବାଉମ୍ୟାନ୍ସ କ୍ୟାପସୁଲ୍ରୁ ବାହାରି ପୁନର୍ବାର ଶାଖାୟିତ ହୋଇ ରକ୍ତ କୈଶିକରେ ପରିଣତ ହୁଏ। ଏହି ରକ୍ତ କୈଶିକ ଗୁଡ଼ିକ ବୃକକୀୟ ନଳିକାର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଘେରି ରହିଥାନ୍ତି ଏବଂ ଏହା ଏକତ୍ରିତ ହୋଇ ବୃକକୀୟ ଶିରା ଗଠନ କରନ୍ତି।
यापर आम पढ़ा मूत्र प्रस्तुति। पिलाने मूत्र तीनोटी प्रक्रिया दे मनुष्य शरीर में प्रस्तुत हुए। गोटे हूँ परिश्रवण बा फिल्ट्रेशन, गोटे हूँ पुनःशोषण, आ गोटे हूँ क्षरण। प्रथमे देखिबा परिश्रवण। अंतर्वायु उपधमनीर व्यास बहिर्वायु उपधमनीर व्यास ठारू अधिक होइथिबारु ग्लोमेरुलस को अधिक रक्त प्रवेश करे एवं यह ग्लोमेरुलस उपर एक प्रकार चाप प्रयोग करे। ए चाप प्रयोग जोगु ग्लोमेरुलस भितर थिबा अति सूक्ष्म रंध्र दे जल, ग्लूकोज, अमीनो एसिड, यूरिया, यूरिक एसिड, क्रिएटिनिन, हार्मोन, सोडियम, पोटासियम, क्लोराइड आदि अति क्षुद्र अणु छाणी होई बृककीय नलिका मध्य को चली आसे। किंतु रक्त रे थिबा रक्त कणिका और किछि बड़ बड़ अणु विशिष्ट प्रोटीन परिश्रुत होई पारे नाही। पर देखिया पुनःशोषण। मूत्र प्रस्तुतिर द्वितीय प्रणाली पुनःशोषण। ग्लूकोज एसिड, विटामिन सी, कैल्शियम, सोडियम क्लोराइड आदि केतेक उपादान आम शरीर पे अधिक उपयोगी होइथिबारु सेगुड़िक निष्कासित न होई बृककीय नलिकारु यहाकु घेरी रहिथिबा रक्त कैशिक को पुनःशोषित होइथाय। एवं पुनःशोषण पर आमे देखिबा क्षरण बा सिक्रेशन। बृककीय नलिका को घेरी रहिथिबा रक्त कैशिक गुड़िकरे रही जाइथिबा अदरकारी हानिकारक वर्ज्यवस्तु यथा यूरिया, यूरिक एसिड, अत्यधिक परिमाणर लवण, क्रिएटिनिन इत्यादि रक्त कैशिकरू बृककीय नलिका को क्षरण होइथाय। बृककीय नलिकार शेष मुंडटी मूत्र संग्रह नलिका को खोला रही थाए। मूत्र संग्रह नलिका गुड़िक एकाठी होई गबिणी बस्ती नामक गहर को खोला रहे। प्रत्येक बृकक हाइलम नामक स्थान गोटे लेखाए मूत्र सारणी बा यूरेटर बाहरी तली पेटरे थिबा मूत्राशय पहुँचे। मूत्राशय मूत्राशय तलीपेटरे अवस्थित। एठारे मूत्र संचित होई रहे। यह 300 रु 800 मिलीलीटर पर्यंत मूत्र संचय करिपारे। जेतेले मूत्राशय मूत्रर परिमाण 300 रु 400 मिलीलीटर पर्यंत हुए सेतेले परिस्रा लगे और मूत्र मार्ग दे परिस्रा निष्कासित हुए। एक सुस्थ लोकर मूत्र रे यूरिया, यूरिक एसिड, क्रिएटिनिन, जल, सोडियम क्लोराइड, जल रे द्रवीभूत विटामिन, हार्मोन इत्यादि रही थाए। मूत्र रे यूरोक्रोम नामक वर्णकणा थिबा हेतु सुस्थ लोकर परिस्रा ईषत हलदिया देखा जाए। बृककर अन्यान्य कार्य शरीर में जल और धातव लवणर परिमाण नियंत्रण, पीएच नियंत्रण यह बृककर मुख्य कार्य। एरिथ्रोपोइटिन नामक हार्मोन क्षरण करी लोहित रक्त कणिका तैयारी करिबारे मध्य बृकक सहाय्य करे। बृकक व्यतीत आम शरीर में अन्य केतेक रेचन अंग मध्य अछि। बृकक मुख्य रेचन अंग होइथिले मध्य अन्य केतेक रेचन अंग आम शरीर में कार्य करे। सेगुड़िक होला चर्म, यकृत, लिभर और फुसफुस। प्रथमे आमे पढ़िबा चर्म। चर्म रे दुईटी स्तर थाए। ऊपर स्तर को अधिचर्म बा एपिडर्मिस एवं तल स्तर को अंतचर्म बोली कहुए। अधिचर्म बा ऊपर चर्म अत्यंत पतला। एथिरे कौनसी रक्तनली, स्नायु बा ग्रंथि न थाए। यह केवल अंतचर्म को घोड़ाई रखे। अंतचर्म रे रक्तनली, वर्णकणिका, स्वेद ग्रंथि, स्नायु और तैल ग्रंथि थाए। चर्म रे थिबा वर्ण कणिका को मेलानिन कहा जाए जहाँ मनुष्यर वर्ण को नियंत्रण करे। चर्म रे थिबा स्वेद ग्रंथि बा स्वेट ग्लैंड झाड़ प्रस्तुत करे। स्वेद ग्रंथि अंतचर्म भितर गुड़े होई रही था। यार ऊर्ध्व अंश चर्मर उपरी भाग में सूक्ष्म छिद्र सह संयुक्त। स्वेद ग्रंथिर कैशिक रक्तनली द्वारा परिवेष्टित होता है। स्वेद ग्रंथिटी कैशिक रक्तनली द्वारा परिवेष्टित हो रही है। रक्त धमनी द्वारा आसी कैशिक रक्तनली दे प्रवाहित होला बेले रक्त रे थिबा बहु परिमाणर जल, धातव लवण, सामान्य यूरिया स्वेद ग्रंथि द्वारा शोषित हुए। स्वेद ग्रंथिटी पूर्ण होगले ता चर्म उपरकू, स्वेद ग्रंथिटी पूर्ण होगले स्वेद बा झाड़ चर्म उपरकू आसे। आमे जहाकू झाड़ कहू एवं झाड़ सह यही सब पदार्थ निष्कासित हुए। प्रतिदिन जड़े प्राप्त वयस्क व्यक्तिर चर्म उपरे झाड़ बाष्पीभूत होगा द्वारा शरीर तापमात्रा नियंत्रित हुए। पर पढ़ा अन्य रेचन अंग यकृत बा लिभर। शरीर सबुठु बृहत्तम बाह्यस्रावी ग्रंथि है यकृत एवं यह विपाकीय क्रियार केन्द्रस्थल। एठारू निःसृत पित्त रस बा बाइल पित्तकोश गच्छित हो रुहे। शरीर में उत्पादित अनेक विपाकीय वर्ज्यवस्तु यथा औषधर अवशिष्टांश, अत्यधिक विटामिन, हार्मोन अवशिष्टांश, लोहित रक्त कणिकार विखंडन जात वर्णकणा इत्यादि यकृतरू पित्त रस सह मिसी खाद्य नली भितर को जाए। सेठारू मल सह निष्कृत हुए। तेणु मलर रंग स्वाभाविक भाव हलदिया।
यापर देखिए फुस्फुस, यह श्वसन प्रक्रियार प्रमुख अंश। निश्वास वायु दे फुस्फुस्रु अंगारकाम्ल और जलीय बाष्प निर्गत हुए और अंगारकाम्ल श्वेतसार, पुष्टिसार और सेहसार विपाकीय विखंडनर सृष्टि। तेणु आम फुस्फुस को मध्य एक रेचन अंग बोली कहीपर। पिलामाने आमे तो वर्तमान पर्यंत पढ़िले मनुष्यर मुख्य रेचन अंग बृकक एवं अन्य रेचन अंग जेपरि चर्म, यकृत और फुस्फुस। मुझे केतोटी इंपोर्टाट कथा कही रखुची बृकक संबंधी। प्रति मिनिट्रे हृत्पिंडर बृहत धमनी भितर को आसुवा रक्तर परिमाण प्राय 5.5 लिटर अटे। प्रति मिनिट्रे गोटे बृकक पाउथुवा रक्तर परिमाण 1.3 लिटर। प्रति मिनिट्रे 2टी बृकक द्वारा फिल्टर होता रक्त प्लाज्मा परिमाण 120 रु 125 मिलीलिटर। प्रतिदिन 2टी बृकक द्वारा फिल्टर होता रक्तर परिमाण प्राय 180 लिटर और प्रतिदिन तैयारी होता मूत्रर परिमाण 1.5 लिटर।